जमायत इस्लामी टंडो बागो पारा वार्ड नंबर 1 में मीर महला में इस्तक़बाल रमज़ान मुबारक जे उनवान सां हिकु रूहानी ऐं ईमान जज़्बे सां भरपूर प्रोग्राम मुनक़िद कयो वियो। उन तक़रीब में जमायत इस्लामी सिंध जे अहम अॻवाननि शिरकत की, जिनमें जनरल सेक्रेटरी जमायत इस्लामी सिंध मोहतरम मोहम्मद यूसुफ साहब, डिप्टी जनरल सेक्रेटरी मोहतरम मौलाना मुफ्ती आफ्ताब अहमद मलक साहब ऐं जनरल सेक्रेटरी जमायत इस्लामी ज़िला बदीन मोहतरम अब्दुल करीम बुलेदी साहब शामिल हुआ। उन मौके ते वसीम कुंवर, अमीर जमायत इस्लामी टंडो बागो, अब्दुल अज़ीज़ बुलेदी, जनरल सेक्रेटरी जमायत इस्लामी टंडो बागो ऐं सदर JUI यूथ मुमताज़ हालेपोटो बि शिरकत कई। प्रोग्राम में शिरकत कंदड़नि खे इस्तक़बाल रमज़ान मुबारक जी अहमियत ऐं इबादतुनि जी फज़ीलत ऐं मुआशरे में इस्लामी क़दरुनि जी बहाली बाबति हिदायतूं ॾिनियूं वयूं। उन सां गॾोगॾु शहरियुनि खे रमज़ान मुबारक जी तयारियुनि, रोज़नि जी अहमियत ऐं ख़िदमत ख़ल्क़ बाबति पिणु आगाही ॾिनी वई। प्रोग्राम में मोहम्मद अमीन मेमण, हबीबुल्लाह समूह, अब्दुल्लाह समूह, वसीम खत्री, इब्राहिम हालेपोटो, उस्ताद अब्दुर्रहमान समूह, मोहम्मद सिद्दीक़ समूह, मामा शाकिर बकारी ऐं केतिरनि ॿियनि मोअज़्ज़िज़ शख़्सियतुनि शिरकत कई। इख़्तिताम ते शिरकत कंदड़नि पारां रमज़ान मुबारक जे बाबरकत महीने में इस्लामी तालीमात ते अमल करणु, रोज़नि जी पाबंदी करणु ऐं मुस्तहक़ माण्हुनि जी मदद करण जो वचन वरजायो वियो। रिपोर्ट सरफराज़ अली बकारी, टंडो बागो। सनम कदा है जहाँ ला इलाहा इल्लल्लाह होदी कदे निहाला इलाहा ये मालो दो लत दुनिया ये रिश्ता पेवा भूतान वे घुमाला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। ज़मीनो ज़मान इशारे से चाँद चीर दिया, छुपे हुए हुल को फेर दिया। अज जी नमाज़न जी कैफियत मस्जिद खाली आहे ऐं उन्ही नमाज जे बारे में हदीस में अचे थो, अल्लाह रब्बुल आलमीन जा फरिश्ता सुबह जी नमाज में, लेकिन अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे फरिश्तनि खां पुछे थो, कैफ़ तरक्तुम इबादी, ए मुंहिंजा फरिश्तो मुंहिंजे बाननि खे कहिड़ी हालत में छॾे आया आहियो। मुंहिंजा दोस्तो, जॾहिं न असां नाज़िल पे थियासीं, हिन ज़मीन ते वियासीं पे, तॾहिं बि ॾिठोसीं तुंहिंजा बाना पर सुभान रब्बियल आला, तुंहिंजे बाननि जी इहा कैफ़ियत हुई। जॾहिं तोड़े आयासीं पे त तॾहिं बि असर जी नमाज़ में तुंहिंजी इबादत में मसरूफ़। लेकिन मुंहिंजा दोस्तो ऐं मुंहिंजा भाइरो, इहा त इबादत आहे, नमाज जहिड़ी अहम इबादत। लेकिन रमज़ान जो महीनो जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में अचे थो,